ब्रेकिंग न्यूज, लॉकडाउन में एक और दुखद समाचार। छत्तीसगढ़ में लॉकडाउन के कारण नून के होगे भारी कमी, जेखर सेती नून के दाम होगे एक से 100 गुना। छोड़ ना यार। हाँ हाँ, 100 गुना। बताया जा रहा है कि दुकानों पर अब नहीं मिल रहा है नून। अरे भाई साहब, मोला पहले सुन ले। हाँ भाई साहब, हाँ, ले बोल, ले बोल। हाँ, ता। कैसे होगे? तो बाप नहीं माना था? कैसे नहीं मानी? मानना तो पड़ी, देख। हैं? देख तो। अबे कोलिया हो, मोर बात ला पहले सुन लो। हाँ, ले बोल, ले बोल। ले बोल। जेखर सेती नून के दाम होगे एक से 100 गुना। अब हमला अमीर बने से कोई नहीं रोक सके। हमर पास तो एक बोरी पूरा नून हवय। कहाँ, कहाँ के नून है? वो दिन तो याद नहीं है तोला? वो कैसे? कब? वो दिन याद नहीं, वो डोकरी आ रहिस हे, तो ते 5 रुपया के एक्स्ट्रा लालच में बेच देस ओला। बने अमीर बनते न ते। फिर अरे बाबू हो, तुम्हर घर नमक हवे का रे? हमर घर नमक नहीं हे रे, 2 दिन होगे रे, सिरा गे हे रे। अरे कोई नून नहीं डोकरी हमर घर, फोकट में। अरे फोकट में नहीं कहत हों निपोरवा हो, पैसा में कहत हों। नून? पैसा में? हाँ, वो फूले हो, हवे ना, बोरी भर के। लान तो सबो ल दे दे ना रे, एक बोरी लेके जाहूँ, 5 रुपया ज्यादा ले लूहूँ। 5 रुपया ज्यादा में? हो। तो 2 दिन ले साग कैसे बनात रहे बिना नून के? अरे हमर घर नाती टूरा हे ना, नानकुन रे, वो कड़ाही मूत देत रहिस रे। हैं, रे, तहान सब्जी में रांध देत रहे। लाग तो। गई मिठा रे अब्बड़ रे। तहूँ ल तो दे रहे बाबू। नून ज्यादा होगे रिहिस कि कहत रहे तुमन हो। लाग तो। अब हमन ना डोकरी के नून ला हमन चुराबो, अउ हमन अमीर बन जाबो। हाँ भैया, यही मना हमन शरीफ समझी सब एक ही गोंदी चुरा के अपन ही उनका। अब हमन नमक ला चुरा के अमीर बनबो। देखथन कोन अब बनथे हमन ला अमीर रोके से। हमन भैया, मैं किल्ला चुराहूँ अउ मैं अमीर बनहूँ, दूर में जाके शादी करहूँ, घर बसाहूँ। हाय, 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 रोगहा मन के आंखें फूट गे रिहिस का? हाय, हाय, हाय। ये डोकरी ऊपर कोन नियत डोला दिस? कहाँ गवा? का होगे दाई? का होगे तोला? अरे काला बताओं बेटा, मैं बर्बाद हो गया रे, मोर सब तन बदन लूट गे रे। हाय हाय, का होगे हमर घर डोकरी, हम तो रोगहा मन लिहाज नहीं करे। का होगे दाई? तोर ऊपर काकर नियत डोल गे हो? छोड़ों नहीं मैं ओला, देखबे। थोर रे, मोर संग डोकरी कोन देख। अरे डोकरी नहीं तो। वो हमर घर के एक बोरी नून ल चोरा लिस रे, कोन रोगहा रे, जो कीरा परे रोगहा रे। नून चोरी। त दाई हमर गोंदली कोन चोरी करिस होही वो? हाँ। ये नहीं का भैया, सोचे के बात हे। करत कोन हे चोरी? कर ऐसे तो कर। हाय हाय, अतेक महंगा गोंदली कोन चोरा लिस रे? अरे दाई, देखेस का वो दिन वो शकल ओकर वो? पता ना वो। टार रे, काला बता दे। अरे काला नहीं, वो ते सबो ल बता, सरी करम ला बता दे। हाँ, हाँ बेटा, वो दिन ला किथों रे, जे दिन तुमन ह कोन ला कुकुर माकर कुदात रहे हो, वही दिन ला किथों रे। हाँ, हाँ, ओकरे ला, कुछ तो देखे हो बस वो, कुछ तो बता दो वो। हाँ बेटा, देखे थों रे। शकल देखे हो बस वो। हाँ, हाँ, हाँ। ज्यादा तो याद नहीं हे बेटा, धुंधला धुंधला दिखत रहिस रे, लेकिन वो ना एकदम हीरो सन दिखत रहिस रे, हुड़ा सन। ए, सेम तोर बबा असन दिखे रे। हाँ दाई, हमन ओ दिन कुकुर माकर असन एक झन टूरा ल दौड़ात रहेन, त ते ओतना बेर मुस्कुरात काबर रहेस ओ? एकदम हाँसत रहेस, शर्मासत। तार रे, काला बताओ। Bring the action. का जादू डारिस तोर नैना, दाई, लव you दाई। दीवाना। अइसे साथ हवय तोर बइहा, जइसे सागर संग। एक झन टूरा ल देखेस का, ओ भागत हो? नइ देखे हँव बेटा, मैं तो नइ जानों रे। बस बेटा, भागत भागत अइसे मोला चूम दिस रे। अरे डोकरी नहीं तो। अउ मत बताबे बोल दिस रे। चुप रे निपोरवा हो, जवानी में एकदम हॉट रहेंव रे मैं, ते एकदम भाव खाओं रे। अब बुढ़ापा में कोन दिखही रे बाबू हो, ते के चुम्मा मोहा गेंव रे। कुछ तो देखे हो बस वो दाई वो, ओकर चेहरा देखो, बता ना वो। ओ तोरे भाई रे, कहाँ चल दिस निपोरवा? जय जोहार संगवारी हो। तो कइसे लगिस वीडियो हा, आप मन ला बताहू। अगर एक आध कोंटा कांटी भी थोड़ा बहुत अच्छा लगिस होही त वो कमेंट में बिल्कुल बताहू नीचे। और चैनल ला जे जे मन सब्सक्राइब नइ करे हो यार, बिल्कुल सब्सक्राइब कर दो यार। थोड़ा बहुत मेहनत करथन, ज्यादा मेहनत नइ करन, पता हे भाई, कभू कभार डालथन, थोड़ा सब्सक्राइब कर दो यार, सपोर्ट करो। और देख रहे हैं यार, ध्यान ही नइ देत हमर दोस्त यार मन हा, ये दे कमीना मन सब देख रहे हैं, रात के 12 बजे भी लगे हो, एडिट करत हों मैं, एक बार में एडिट कर, ज्यादा कुछ नइ करना, बाकी सब जानते हो यार, हमर अलवा जलवा कम बजट में जो भी बने हे, थोड़ा देख लो अपन डाले, मैं ज्यादा नइ बोलों, एक आध लाख लाइक they दू। धन्यवाद, त मिलथन आप नेक्स्ट वीडियो में।